जय श्री महाकाल संगवारी हो। त आज हमन का करत हन, आप मन देख सकत हो, एदे मैं बनात हूँ चीला। चीला कोन कोन खाए हो संगवारी हो, बताओ जरूर। एदे मैं डाले बर एदे का कथे, प्याज और धनिया काट के रखे हूँ, वही डालहूँ। एकदम गाढ़ा घोट डरे हूँ मैं, तो पनियर करत हूँ। मोर चीला बनाए तो नहीं आए, लेकिन फर्स्ट टाइम बनात हूँ मैं हा। अभी मैं डालत हूँ प्याज ला। ये धनिया। अउ एमा का कथे, हल्दी भी डालहूँ। नमक ज्यादा हो गया नहीं। चीला कोन कोन खाए हो संगवारी हो? तावा रखूँ तते टाइम। ये हल्दी डालत हूँ संगवारी हो, बना सकते हैं। एमा हल्दी ए वजह से डालत हूँ ताकि ये मस्त पीला पीला दिखे, एकर कलर मस्त लगी तहनी, अउ जो सफेद के दिखथे ना, वो मस्त पीला पीला दिखी। ये हो गया, अब मैं गैस चालू करहूँ, मगर तो लकड़ी नहीं संगवारी हो, तो हमन बनाथन गैस में। गैस चालू हो गई, माचिस दे। अब मैं गैस चालू हो गया, अब मैं यहाँ जलात हूँ चूल्हा ला। अब मैं रखा संगवारी हो तावा ला। अब बनात हूँ मैं चीला। अब ये संगवारी में सब्जी काट के रखी हूँ, आलू, गोभी और भांटा, एक सब्जी बनाई हूँ। ये चीला लाले से पहले संगवारी हो, एदे साफ कर लेत हूँ, काबर कि धूल उल हो गई है ना। एदे साफ कर लेत हूँ। बेकार दिखत हवे। अरे ढक्कन ला खोल के मैं एमा तेल ला डालत हूँ। चीला में ना बहुत ज्यादा तेल सोंखथे संगवारी हो, तभी वो जल्दी सांस लगथे। अभी अच्छा से गरम नहीं हुआ है, पहले डाल दिया मैं तेल ला। चीला पलटाए के हवय। एदे चम्मच ला भी साफ कर लेथों, काबर कि पानी वानी है, तो जल्दी से निकल जाथे ना, पानी पड़ गई तो। अब मैं हल्का से डाल के देखत हूँ, आगे भी नहीं, अभी नहीं है संगवारी हो तेल हा। तेल हटा देथों। ऐसे ऐसे फैलाहूँ तो एकदम जल्दी मस्त, मतलब अच्छा से पलट पाही रोटी हा, और मस्त गोल भी बनही। काबर कि मैं फर्स्ट टाइम बनात हूँ, अच्छा बनही कि नहीं, नहीं जाना संगवारी हो। अब देखथन बना के कैसे बनथे। माल अच्छा बनाए लगथे, एकदम मस्त, मोला तो नहीं आवे। अब आगे शायद तेल, अब तब डालत हूँ एला मैं। गंवात हे दादा। ये दादा, मोला नहीं आवत हे बनाए ला। मोला के माल भुलाए लगी। तो फर्स्ट चीला हरी है। लगथे नक्शा बना दे मैं हा। एक तो खेल है। धुल ला स्पॉन्ज से तो, हाँ। तो बिना तो एकदम मस्त जल्दी पलट। देखथन संगवारी हो, कैसे बनी मोर चीला हा। ये हो गया है, का कथे नहीं जाना। मस्त दिखत पीला पीला, ये दे संगवारी हो, मस्त पलटत हे। अब एके म तेल बहुत ज्यादा डला हे ना, जतने तेल डला हे ना, उतने मस्त बनके रहती है चीला। एदे, एदे कैसे होवत हे। ए दादा, ये दे मस्त बने संगवारी हो मोर रोटी ह। तब थोड़ा एकदम ज्यादा गोल भी नहीं बने हे। एमा फर्स्ट चीला नहीं ना, कभी चीला रोटी बनाए थे संगवारी हो। तो वो बताओ आप मन हा कि मोर चीला हा मस्त बने हे कि नहीं बने हे तेन ला। अउ जेन ला खाना हे वो खाए बर आ सकथो हमारे घर बिल्कुल। पलटाए नहीं आवत संगवारी हो, चीला रोटी ला, ये दादा मोर रोटी टूट गे दई। एक साल लगथे, मोर हाथ में लगा से लगथे, मोर मन नहीं पलटाए। तो दिन रखूँ संगवारी हो मैं अपन चीला ला। तो सेका गिस होही, गैस ज्यादा हो गई, गैस कम कर देते हैं। त ये मोर फर्स्ट चीला संगवारी हो, मोर चीला कैसे टूट गई, मोर चीला टूट गई दई। ये दई मोर फर्स्ट चीला रे। बाद में दिखाऊंगा भुमरा नहीं। हंसी घलो। माल मस्त बनाए ला संगवारी, मोला तो नहीं आवे चीला। हाँ, पतला रोटी आथे भी बनाए, लेकिन चीला बनाए नहीं आवे। जो भी अपन माँ यहाँ रात में उंचो ना, अपन मिटके माँ, तब माँ उंचो नहीं बनात रहे हमें चीला उला। माँ बनात रहे। मुसु भागे। त संगवारी हो, एला मैं दिखाऊं का तुला? त संगवारी हो, देखो मोर फर्स्ट चीला हरे ह, ये दई बीच ह भोंगा हो गे हे। पहली बार बनाए हूँ काबर। मोर नहीं आए बनाए ला चीला ह, चीला माँ बनाथे ये दे। चीला खाने का। पलटत नहीं संगवारी हो, हल्का से तेल डालहूँ अउ। तब वो अच्छा से पलटथे, साँय से पलट गे मोर चीला ह। तेल के कमी हो जाथे संगवारी, ओकरे वजह से चिपक जाथे ह। चीला ना बहुत ज्यादा तेल सोखथे संगवारी हो। त एदे संगवारी हो, हमर चीला ह एदे बन के रेडी हो गे, भोंगरा हो गे संगवारी हो, देख सकत हो आप मन। अरे अंडा का अंदर से चीला खा दिखत है। अरे मोर नामे बेटी ह कैसे धीरे धीरे अमका चीला खाए बर। तो नामे बर मस्त छोटे वाला बनाए हो एदे। अउ ये रे माँ बर, अउ नामे पापा बर, अउ ये मोर बर। ते दे अब हमन ह। चल बेटी चीला खा ली नामिया। ए रे, नामिया दे रे, बेटी रे। ओ हाथ दे संगवारी हो, देख सकते हो, बेटी कैसे थबल थबल के खावा थे, आ दे। वाह दे। तेरे ते हुई रे। संगवारी हो, चीला खाए में मजा आ गया। आप मन ला खाना है तो आ जाओ हमारे घर। चलो, खाना तो बनाओ। मजा आ तो? मजा आ खाए में। मजा आ तो, ऐसे ऐसे कर झूलत है। मजा आ तो? मजा आ गया बेटा खाए में? हाँ, पूरा नानिया? तेल करा थे। मजा आ गया बेटा खाए मारे चीला ला रे। कैसे नानिया? मजा आ गया रे खाए में? गिरा दी। ये बेटी मोर रे। मम्मी को खवा दी का? मम्मी खवा दी चीला। ले खवा मम्मा ला, ए दे से। ले खवा त बेटी, ले खवा मोला रे। वो तो अपने मगन हे संगवारी हो। अपन मम्मी ल भुला गे जब चीला मिलिस त। मोर पीला हा चीला मिलिस त भुला गे। ठीक है? वहा दे, कैसे नाम करके खावत हवे। मम्मी नहीं खिलास रे? नाम्या?